तो का हाल बा भाई लोग, आशा करत तनी कि मस्त होकर बजा और स्वस्थ होकर बजा। यार रिचार्ज के तो दाम बढ़ गई, यही बात तो सबके पता बा। अभी तक जे के ना मालूम हो कि वहू का मालूम हो गई हो कि मैंने रिचार्ज के दाम बढ़ गई। जब जइबा रिचार्ज करावे तो खुदे पता चल जी कि बढ़ल बा कि घटल बा, जे के ना अगर मालूम होखी तो। लेकिन सोचे वाली बात ये भी है कि खाली आदमी जियो जियो के चिल्लाता कि जियो के रिचार्ज बढ़ गई, अंबानी जी बढ़वा दे न चाहे बढ़ गई। ठीक बा भाई, उ तो उन लोग को ऊपर बा, जितना बढ़िया जा हमनी के मर्जी के बा। अगर अच्छा लगी तो चलावल जी, ना लगी तो ना चलावल जाई। हमनी के चिल्लातो रह जी तो हमनी के केहू गरीब के सुने वाला बा ना। लेकिन रिचार्ज खाली जियो का नइखे बढ़ल, वोडाफोन के बढ़ल बा, आइडियो का बढ़ल बा, माने VI आइडिया एक ही ह, आ एयरटेलो का बढ़ल बा। लेकिन ज़्यादातर देखो तनी कि खाली जियो जियो आदमी चिल्लाता, तनी VIO के आ एयरटेलो के बारे में आदमी कहो आ देखो तब न समझ में आई। अब पहली बात कि यार रिचार्ज चाहे तू कितनो महंगा करा ल, यूपी बिहार होखो चाहे कहीं होखो, एगो तो नेटवर्क के पता नहीं खे रहत। हम स्क्रीनशॉट लगाओ तनी तो देखा जा, अगर 24 घंटा के अंदर अगर 5 घंटा 6 घंटा बढ़िया तक के नेटवर्क मिल जाता तो यार बहुत बाटे ना। तो 24 घंटा में समझ कि 18 घंटा 20 घंटा गायबे बा नेटवर्क। तो हाई वीडियो जौन बनावत तनी अगर 3 मिनट 4 मिनट के होई तो एकरा के अपलोड करत में न 30 मिनट से 40 मिनट से कम ना लगी, इतना तेज नेट चलता। तो रिचार्ज बढ़ला पर हमारा उतना आपत्ति नहीं कि जितना कि है नेटवा वाला पर दिक्कत बटे। ये कहू खुटी टावर नहीं कर, एगो फोन आ जाता तो कहीं दूसरे जगह जाए के पड़ता कि नेटवर्क पकड़ ले तो हमनी के तनी बतिया हो जाओ। तो भैया रिचार्ज खाली बढ़त रहो, आ भले में नेटवर्क रहो आ चाहे मत रहो, चाहे VI के होखो चाहे जियो के होखो आ चाहे एयरटेल के होखो, कौनो नेटवर्क माने बराबर रहे वाला बा ना। हम तो कहम भैया कि छोड़ो जा अब जियो आ VI या एयरटेल के, इन लोग का रिचार्ज इतना महंगा हो गई बा। अब आवो जा सीधे BSNL में, भले ना हमनी के 3G चलावल जाई 2G चलावल जाई, लेकिन कम से कम नेटवर्क तो रही। इतना महंगो तो ना पड़े यार, इतना महंगा रिचार्ज आदमी डलवावता। पहली बात कि एगो नेटवर्क नहीं खे रहत, आ तू 3G या 4G या 5G लॉन्च कर दिले बन, एजा 2G या 1G चलते नहीं खे, आ 5G नाम देखावे खातिर लाग गई बटे। एजा नेटवर्क नहीं खे रहत मोबाइल में। अब बतावा जा इतना महंगा रिचार्ज करा के लोग कहाँ जाई। अमीर के तो भाई कोनो बात नहीं खे, रोज करोड़ों में कमाता, लाखों में कमाता। लेकिन गरीब के एगो बात सोचे वाली भी है कि गरीब ही कहाँ से रिचार्ज कराई। बढ़ावे खातिर तो गप पसंद बढ़ जाता, 10 या 20 ना सीधे 100 रुपया रिचार्ज पर दाम बढ़ गई। 80 रुपया 90 रुपया 100 रुपया पर 25% बढ़ल बा रिचार्ज पर दाम। भैया 25% के अब जोड़ा हर रिचार्जन का दाम पर कि कितना बढ़ता। तो इन लोग के बस बढ़ावला से मतलब बा, लोग के गरीबी अमीरी से मतलब नहीं खे। तो हम कहम कि रिचार्ज छोड़ल जा करावल आ सीधे पोर्ट करावल जा BSNL में।